बता काटी सोते तोर माई के बतार को जो आन तो देलू तो हाउ तुरले बड़ी तारा के ना चाची तू जा ना रे बता काटी ओकने तू तुरले हई ओकने घाव के ना रानी बता काटी गाय छुटा छोले भाई तो रानी हां तो गोया के गाड़ी दे गोया के गाय के गाड़ी देबो गाय मां दूध देबेला हां तो ठीक बा सहो करा के तोर माई के सह छिना रे बुकवा रे बुकवा तो माई के देबो रोकवा ले ना चले जुबान मार मुंह में मारो पे जे दादे काट लेंगे नहीं तो आगे जाके दू है दे मुंह बल्टी लगा के हे देवी आराम से चलो घरे बहुत बढ़िया बोल बता बहुत बढ़िया एक नंबर पापा ओ पापा भूख लागल ना दिन घर जो भूख लागल अरे खइला ही ना रे छोरा तकबो तारा मारो मुझे लोटा के गौवे में छितर के बेते रोज हां ओकरा के बुलात ऐसे ऐसे कह के हां अरे तू छोला खइला ही ना कौन छोला मठिया मुड़ पर ना हो हम छोला ना कने छोला हमरा खइले बा हम ओकने की खइले मस्त ढकोसा तड़ी तू खूब ए तू ढकोसा तड़ी पसरल जातड़ी दिन पर दिन ना पसरी रे रारी मत काटे सोतिया रे पसरम तब ने एगो चौकी में बापा दे बन ऊपर हमें के लिए सुतूंगा सूत ए छिनारो तू आग ना आग के दरिया पर हो रहा रे मत काटे सोतिया सकलिया से दिलो से करिया बारे रे पतका छिनार कहीं गाड़ी होकरे खाती हो गइल अरे रात तोरे खाती दे ले गाड़ी अबे कहां के और देवी आई हटा टूटा बता कहां से आए तो तोर जंगिया फाड़ दे गप से पीछे से तो फैया हो जी हां लड़का फेंक दे बुकच देना हां नहीं तो आ आयो तो पार्वती गाएंगे एकदम आफत भी यार मत चल अब उठा अब चल हो गल ना हमके दोगी लेके चल हां हमके दोगी हां हमें गो दुखाता हम दोगी चलूंगा वो कहाँ ही बाड़ी से मोय घूम यानी लेकिन मिलने से ना कहीं हमारे ना लइकवे लौकता ना पतो ही है एक गिलास पानियो के जब मोहताज भइल बेटे कहाँ कोई बिया मुंह सुखाइल जाता तो रही तो सतुआ तो पान कर दे छिनारी व्हाट दिस प्रॉब्लम तोरा में के पकोर रहल अरे बलबू दादा दिक्कत का बटे वो पूछनी हां आई तो लइका धोर के चाहता था बीच रास्ता में अरे ये की फाइट चल जब नीचे फट दे एकर बात मान गुला तू तो केकर बात मानी तोर मानी तू हवे छेछा हवे तू ऐसा ना हवे तू हाय वो हमार नहीं तोर देखे के ना कही है वो हमार नहीं बोका के दोगी मान गुला एकर बात अब देखिए तुरंत तोहरा हमके वो का संग फसबा मोकिनवा संग ना ओकरे के चक्कर में हमके हाथ तोड़ देले बिया धारा तला छुओ तो दुकान बा देख नी अरे हां रे हाथ कैसे टूटल है कर छटक के गिर गुले छटक के गिरा रही रे रारी छटक के गिरा नहीं पानी गिर रहे हो छटक गुली है अच्छा चल नहीं ओजा नहीं हां कह जा ई एगो मेहारू गुबाली कलर के रहे मिलत रहो संग खेला बेला भी चालू होते होते हम चल गन देख लेनी सिनारी मार देली सब मिलजुल के ले कौन रहलिया महाराज के कर सके खेला बेला करतर रहा मान गुला एकर बात मानी ना झूठ बोलती है ई इस देखो ना कसर लिपस्टिक लागल बारे पूछू हां कैसे लागल बा बताओ कैसे लागल बा अरे सोचा था गलती सही कुछ कहे खाती हम जानते नहीं कि है तो सोच के बोली है तो पाखरू का बार ले हम मार के तो कनवा साफ कर दे खोतबा साफ कर दे कान से लोगो तक ना तोरे आंख में आंसू गिर तक ना लेना हां चल ए चलो का संग बदला लो ये भी बड़ा वक रखे उ सवतिया सवत रख ले बे छिनरिया रख ले जा लो तू ही बदला रख ले बा छिनरा तो रखम ना हां एकर से कोनो सुख है नहीं खे ना समय पर खाना देती है ना कुछ देती है असू तो तनी भूसाउल में साला हम कहत रही कि भूसा काहे हमारे कम होता है भूसा बेच रहा है जी उसमें से तुम भूसा में चतन बहू अच्छा सुतला से दब गुलबा हां अच्छा यही बात बचिया भूसा में सुतो सुख जाना तनी हम करो ना तन की कहां सुख ले ठीक भैया आराम से बैठो बाइल तो काहे के दौड़त रहू देखा बुढ़ा अगर हाथ सही रही हां मार के दल रही तब ले अरे तो तू चपर मरवा ले मरतिया तो तू चबे किनारे बतरा ले छिनरी संगे एकदम चल ना मार को जा जोता उनका
चलो हम पी ले जा भाऊ जा ले जा चल चल बेटा केने चपलवा रे का रे चल कहा अरे वो कर से बदला लेबे क्यों ना से आय चल केहू से ना बैठा तनी हम कहा बता तो चलाओ घर रे कहां देखी चलो बतावा हो अभी आम फरल ना तबे नतिया के बेटा आवो तरसन मोजरे पे ढेला चलावो तरसन ओहनी के जाके गरियावत बोलत ओहनी के लाज शरम होइए नहीं खे कतनो गरियावो कतनो बोलो लाज शरम होइए नहीं के बतावा इतना लूक बहता जाके हम कहां बैठी घरहू देखे के बा बहरियो देखे के बा हम कहां देखी का रे तू हमरा पतो ही के मरले काहे रहली ह के हवा तू ओरे बाप रे मरले के चिन्हात तोरा नहीं चिन्हत के ह हमरा लइका संग फसल बड़ी तू लइका संग कौन लइका हा के कहना त मार के मुंह फाड़ दी हैं अरे बुढ़ा तू मारत काहे बाटे क्या हवे तू काहे बात तू पतो ही हमरा बोले ढंग से सीख जा सीखे हम क्या हवा तू हम हई नहीं चिन्हत कहां घर बा घर हां घर बटे हेजे बटे जरिए बटे पसवे में बा अरे बुढ़ा नहीं तू हमरा पतो ही के बाई तू ले बताओ कौन बताओ का नाम ह ए हमार पतो ही हटे हमार नाम नाम पूछ ले बता दे तू ले बड़ी नहीं बाई तू ले तोन बताओ ना तू माने पतो के नाम है तू नहीं खजाना ना जाना तो नहीं ना बता तू काम से काम रखा ना तू बताओ ना काहे बाई तुरलू हो हम नहीं तुरले हां के तुले हां तू के का नहीं आइल बड़ो तोरे के हेल्प बनी हमारा के तार पता बा हमार पता चलल हो कि तू हमार लइका के फसौले बड़ी वही के चलते बाइयों को तोड़ देली खेला बेला में क्या तोरा फटा से पेट नहीं के भरत ई बताओ कौन हाथना लइका ता तू घर पे के तार लइका के हम पटैले बानी जुल्फी हतार नहीं खे जुल्फी हाथ को हमार लइका को जुल्फी पर तू फसल बड़ी बोल ता लइका के हाथ जुल्फी बा फसल बानी हां उ कुल देखनी कुल लगा रहल लिपस्टिक के के कर रहल है के कर रहल है लाइव में ना चेक करवा रहे त गया तोरे ये रलिया ना भोसरी वाली तोरे लिपस्टिक क्या रे ये रलिया करे हां नहीं के हो तू हम हैं अपना घर के हां है तब हमहू हैं अपना घर के हां कदम के पेड़ पर भूत बन के बैठ के रात के 12 बजे ना डरवाई नी ना दुगो तार लेका भी वाई नी कह दिया हमरा के हम लइका बियाल नहीं खे तू लइका बियाइबो फिर भी वाई छिना फिर भी वाएंगे तुमको लइका बियाल आसान बा कैसे बा देखा हम मेहरारू पे हाथ ना उठाई देखा ये तू झूठ के बोल सकत हमार पतो है तू ही तोड़ बड़ी तोरा बाही तोड़ बाही करो तोड़ दो कैसे तोड़ा छिना अरे एगो बढ़िया से हम लड़की पे हाथ नहीं उठाते तू ना तोड़ दिया रे अपने तोड़ के छिना रुको पता ना चली हमरा बोल पता ना चली हमरा एकरो के बाही तोड़ दे बचिया तू कैसे करा घर आइल हम हथवा से के करा घरे के घर के तू हो हां हम चिंते नहीं की तू के करा घर आइल के मरला से तारे के अपना घर के अपना घर के तार दिमाग के स्क्रू ढीला बा तोरे में के ढीला बा तोरे में के सेवा ढीला बा बोल काय तू ले बाही का तू पागल बोल रहा है ओए करियो बोल तू अरे मार रे हम बुढ़ावा हम मेहरारू पे हाथ नहीं उठाई काहे भाग गेली ह तू हाथ में त धक अखिए फोड़ दे हम तू काहे पागल बड़ा पता हो लेके आ कइल बड़ा दुआरी पर लड़े त अरे तो आवे ना इती तो हमरा के मार के खराब कर दी तो तारा के मार के खराब कर दी तो तू हमरा के काहे मरला हमरा के हम कहां मरनी हम बात उठौनी ह यही से ना हमर दुआरी पर चल जाना तो देख अखिए में पेश देम जाना त ना जाता नहीं ठीक है बा ओइला हमर दुआरी पे तो जान जिया भतार के ताहर बेटा के रखले बानी हमर भतार नहीं के ताहर बेटा लेखा अपने हमर भतार